औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज हाई कोर्ट में पेशी थी और पेशी के दौरान ही फ़ोन आया एक दोस्त का कि जनाब हाई कोर्ट माल रोड को अवॉइड करना है, ख़ास तौर पे हाई कोर्ट और रीगल के दरमियान इस वक्त वकला के दरमियान एक घुमसान का रन पड़ चुका है और इसलिए वहाँ पे ट्रैफिक बंद है, तो आप किसी और रास्ते से घर को जाने का कस्द कीजिएगा। उनकी इस नसीहत पे अमल करते हुए मैं दफ्तर पहुंच गया हूं, घर नहीं पहुंच सका। और वजह उसकी ये है कि जनाब वकला जो हैं वो हड़ताल कर रहे हैं। वकला कई रोज़ से हड़ताल पे थे और सुबह 10 बजे तक अदालतें होती थीं। जुमेरात का सारा दिन अदालतों में वकला पेश नहीं होते थे और वो वजह ये थी कि जनाब कुछ सिविल कोर्ट्स जो हैं वो ऐवान अदल से मुंतकिल की जा चुकी हैं या कर दी गई हुई हैं। कहाँ पे मुंतकिल की गई हैं? वो डिसेमिनेशन ऑफ जस्टिस यानी इंसाफ की फराहमी के लिए लाहौर के अंदर ही मॉडल टाउन और कैंट और दीगर फिरोज़वाला वगैरह जो मुकामी कचहरियाँ होती हैं वहाँ पे मुंतकिल कर दी गई हैं, क्योंकि साइलिन का आना भी एक हैसट थी। पूरे शहर में से साइलिन सुबह सुबह उठ के 8 बजे बल्कि पौने 8 बजे इन अदालतों में पहुँचते थे, उनमें मैं भी शामिल रहा हूँ। और जबकि मुल्ज़मान को सेंट्रल जेल से लेके आना ये भी एक बहुत बड़ा इशू होता था। तो इंतज़ामी मामलात को बेहतर करने के लिए ये इकदाम पिछले चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट ने उठाया था और इस वक्त वकला की जो तंजीमें हैं उस चीफ जस्टिस के जाते ही एक्टिव हो गई कि ये ऑर्डर जो है ये वापस लिया जाए। और फिर इस वक्त जो आज़म नज़ीर तारड़ साहब के साथ वकला का ग्रुप है वो कामयाब हो गया लाहौर बार के अंदर, जबकि उनके मुखालफिन कामयाब हो गए लाहौर हाई कोर्ट बार एसोसिएशन के अंदर। तो जो हाई कोर्ट बार के ऊपर यूथियों का कब्जा है और एंटी यूथिया एलिमेंट जो है, पटवारी नहीं कह सकते उनको, एंटी यूथिया एलिमेंट जो हैं वो निचली अदालतों के ऊपर काबज हैं। तो एंटी यूथिया एलिमेंट इकट्ठे हुए हाई कोर्ट के बाहर और उन्होंने वहां पे पुलिस के साथ सरपटवल फरमाई। और इस सरपटवल के अंदर जिस वक्त मैं आपसे मुखातिब हूँ वो ताहाल ये वाला इलाका मैदान कारजार बना हुआ है, मैदान जंग बना हुआ है। कभी पुलिस जो है वो वकला को फेंट लगाती है तो वो भाग के हाई कोर्ट में छुप जाते हैं, फिर वकला इकट्ठे होकर बाहर निकलते हैं और पुलिस के ऊपर संगबारी करते हैं। पुलिस वाले कुछ 2-4 जख्मी भी हो चुके हैं इस वक्त तक, लेकिन बहरहाल ये जारी है और कोई घंटे 2 घंटे के बाद ये ख़त्म हो जाएगा। लेकिन एन 8 फरवरी को हुकूमत में शामिल वकला या पार्टियों के हामी वकला की तरफ से ये माहौल बनाना जो है ये कितना का अक्लमंदाना हो सकता है। हड़ताल तो बहुत दिनों से चल रही थी, मैं पिछले कम से कम 3 हफ्तों से 4 दिन अदालत में पेश होता था, तो हड़ताल तो चल रही थी अपनी जगह के ऊपर। लेकिन 8 फरवरी वाले दिन ये हरकत किए जाना जो है ये बहुत ही मानी खेज है। बहुत सारी जुबान ज़द-ए-आम बातें कि पैसा चला है और पीटीआई ने पैसा खर्च किया है इन वकला के लिए, इन वकला के ऊपर, और ये वो पैसा खा के हराम जो है ये मैदान में निकल आए हैं। क्योंकि पीटीआई से तो कोई बंदा निकलना नहीं है 9 मई को, तो उसने सड़कों के ऊपर रौनक लगानी थी और वो रौनक लगाने के लिए उसने पैसा फेंक तमाशा देख के मिस्दाक इन वकला को हायर कर लिया है। और यूं ये 8 मई को मुजाहरा करके 9 मई के लिए माहौल बना रहे हैं और अब ये वाला माहौल वो 9 मई को भी खींचेंगे। यूं यूथर जो हैं वो घरों में छुप के आराम से बैठे रहेंगे और जिस तरह वो इस वक्त सोशल मीडिया पे मसरूफ़ हैं और ये वाली बातें जो हैं वो बता रहे हैं आपको, तो वो बताते रहेंगे। और सोशल मीडिया पे उनका कब्जा है, बैरून मुल्क से बैठ के वो इस जाली बयान साजी के ऊपर काम करते रहते हैं, पैसा लगाते रहते हैं और झूठ को प्रमोट करके वर्चुअल रियलिटी जनरेट करके आपको यकीन दिलाते रहते हैं कि पाकिस्तान के अंदर बहुत ज़्यादा हालात ख़राब हैं।
خان کے جانے کے بعد تو وہ ان کے بیانیے کو بیان کرنے کے لیے ایک مٹیریل دستیاب ہو جائے گا۔ نوم چومسکی صاحب جو ہیں، جو اس وقت بابا آدم ہیں ابلاغیات کے، وہ کہتے ہیں کہ جب جھوٹ گھڑا جاتا ہے تو اس کے اندر 100% جھوٹ نہیں ہوتا، 5-7% حقیقت بھی ڈالی جاتی ہے۔ جس طرح سنتھیٹک ملک بنانے کے لیے جو ہمارے گوالے ہیں وہ 2 کلو دودھ جو ہوتا ہے نا، اس میں خشک دودھ ملاتے ہیں اور پھر پانی ڈالتے جاتے ہیں اور اس کا 40 کلو دودھ بنا دیتے ہیں، ٹھیک ہے؟ بالکل اسی طرح یہ تھوڑی سی ریالٹی لے کے اس ریالٹی کے اوپر بیس کر کے یہ جو ہے یہ والا کام کر دیتے ہیں۔ تو یہ ایک ایسپیکٹ تھا۔ اعظم نذیر تارڑ صاحب نے سینیٹرشپ لی، وزارت لی اور سارا کچھ کہوں کڑپ کر کے اپنا کی نائے بھون صاحب کو ساتھ کھڑا کیا اور ان دونوں نے رج کے جس کا مطلب کہنے ہیں مفادات سمیٹے، اور ان کا گروپ جو ہے وہ ماشاءاللہ پی ٹی آئی کے جو خاکہ ہے اس میں رنگ بھرنے کے لیے میدان میں نکل آیا، وہ بھی 41 ڈگری سیلسیس کے اوپر، اور سڑک تو آپ کو پتہ ہے جب تپتی ہے تو ٹمپریچر اس سے بھی زیادہ ہو جاتا ہے۔ وہ اپنے سارے وکلا کو لے کے سڑک پہ نکل آیا ہے۔ یہ ہڑتال 4 دن اور بھی چلتی رہ سکتی تھی، مظاہرے جو ہیں وہ 9 مئی کے بعد بھی ہو سکتے تھے، لیکن یہ آپ ہو سکتا ہے کہ تارڑ گروپ جو ہے وہ حکومت کو بلیک میل کر رہا ہو، کوئی اور بھی انہیں سینیٹرشپ چاہیے ہو، کوئی اور بھی ریزرو سیٹیں چاہیے ہوں تاکہ وہ اپنے لوگوں کو، اپنے گروپ کو اس کے اوپر اپوائنٹ کر سکے۔ میں اس کے بارے میں کچھ نہیں کہہ سکتا، لیکن یہ بات اپنی جگہ کے اوپر حقیقت ہے کہ مظاہرہ لاہور بار ایسوسی ایشن کا تھا، اور لاہور بار ایسوسی ایشن کے اندر جو پینل جیتا ہے اس کو بھون گروپ کا پینل یعنی کہ اعظم نذیر تارڑ گروپ کا پینل کہا جاتا ہے۔ تو میں پھر اس سے کیا سمجھوں؟ خیر چلتے چلتے وہ ایک تصویر شائع کی گئی جس کے اندر ایک ہاتھ ہے، ہاتھ کے اوپر مختلف نوٹس لیے ہوئے ہیں اور اس کے اوپر تبصرہ کرتا ہے جو کیا نام ہے اس کا، سوشل میڈیا پی ٹی آئی کی سوشل میڈیا ٹیم کا حوالدار جو ہے وہ تبصرہ کرتا ہے کہ جیل کے اندر جو ہے وہ کاغذ اور پینسل لے جانے کی اجازت نہیں ہے، اس طرح ہاتھ پہ لکھ کے عمران خان نیازی کے احکامات باہر لائے جاتے ہیں۔ اوے ماما لکھیا کا دے نالی، اگر پینسل لے جانے کی اجازت نہیں تھی تو پھر لکھا کس کے ساتھ ہے؟ پینسل کے ساتھ ہی لکھا ہے نا، تو پھر پینسل کہاں رکھ کے لے کے گیا تھا، کہاں چھپا کے لے کے گیا تھا؟ میں وہ جگہ نہیں بتانا چاہ رہا، سمجھ تو آپ گئے ہوں گے۔ بس اب یہ ہے ان کی ٹوٹل عقل، فہم اور فراست اور پروپیگنڈا، چونکہ پیچھے آرٹیفیشل انٹیلیجنس کے بوسٹر بہت زیادہ لگے ہوئے ہیں تو ان کا یہ والا جھوٹ بھی چل جاتا ہے۔ کیا خیال ہے؟ چلیے اب تک کے لیے اتنا ہی، اگلے ولاگ کے اندر پھر حاضری ہوتی ہے۔ اللہ تبارک و تعالیٰ آپ کو آسانیاں عطا کرے اور آسانیاں خلق خدا میں تقسیم کرنے کی توفیق عطا کرے۔